कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी तो यह बेराजा जी के कुरवे में जवन होके दी आज राजा जी के कुरवे में जवन होके दी। वाह वाह नया जेकर बिया हो करा खातिर बा नौजवान भाई लोग लगन आवे वाला बा ऐसा मेहरारू मिल जाए तो खूब खुश रहे है सब।